संपत लाल की नाभि में आखिर ऐसा क्या है? तोरे सुरता ला कजरा बना के आंजे हों नैना के कोर। जो जगह आप मन ला अच्छा अच्छा दिखत हे ना, वो बहुत धूप में करेन हमन। वो एमे देखे मजा आथे, लेकिन एक्चुअली में बहुत तेज धूप, बहुत तेज धूप रहिथे हमर मन बर। अभी तो एकेच रंग देखे हस, छत्तीसगढ़िया हों, छत्तीसों रंग हे, दिखाऊंगा दूसर रंग। अंतस के भेद खोले। अभी सेकंड शो, फिर दूसरा, फिर देखना है अभी। एक नंबर, बहुत अच्छा है। हम लोग बहुत दूर से आए हैं, पामगढ़ से आए हैं। एक शो देख लिए हैं, ये सेकंड शो के टिकट फिर ले लिए। तो जय जोहार संगवारी हो, तो आज हमन आ गे हन प्रभात टाकीज के बाहर मा, जिहां हो गे हे मया दे दे मया 2 मूवी रिलीज। अब जानबो जनता मन ले कि उमन ला मूवी कैसे लगिस हे। चलो बात करते हैं। तो कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा लगिस। अब भैया, कैसे लगिस मूवी हा? बढ़िया लगिस। एक नंबर फिल्म है। अभी सेकंड शो, फिर दूसरा, फिर देखना है अभी। तो जात हस देखे बर? फिर देखूं, टिकट लेके दे, पैसा निकाल के रखे हैं। अरे बाप रे, बहुत बढ़िया। कैसे लगिस बाबा? बढ़िया, बढ़िया, अच्छा है फिल्म। हाँ। सब अच्छा रोल करे हैं। और हीरो हीरोइन मन के एक्टिंग? हाँ, सब बहुत अच्छा, बहुत अच्छा। फिल्मांकन अच्छा है, बहुत अच्छा। और कैसे लगिस गुड्डू? ठीक ठाक दीदी। हाँ। लगिस ता? एक नंबर, हाँ। बहुत अच्छा है। और मन को करके जो हवय ना पिक्चर, हर पिक्चर एक नंबर है वो। तो गाना मन सब बढ़िया? बढ़िया है, बस थोड़ा म्यूजिक ना, पुरानापन जो एल्बम शो कर इसमें लाते हैं, लेकिन गाना भी अच्छा है, मस्त है। और कैसे लगिस भैया, स्टोरी कैसे लगिस? बहुत अच्छा है पिक्चर। मजा आ गया था? मजा आ गया। और क्या मजा आ गया, हीरो हीरोइन वाला। अउ दीदी, सब बढ़िया बने लगिस मूवी हा? हाँ, बढ़िया लगिस हे, मस्त है मूवी हा। और भी कल देखबो, कल रुक जाबो, रुक के मतलब देख के आओ जाबो दोबारा। और हम लोग बहुत दूर से आए हैं, पामगढ़ से आए हैं यहाँ हीरो हीरोइन से। अरे बाप रे, मतलब ये मूवी देखे बर तुमन अतना दूर ले आए? हाँ, तीन लोग आए हैं, पामगढ़ से आए, कल से आए हैं। अरे वाह, बहुत बढ़िया। तो बाबा, कैसे लगिस हे पिक्चर के गाना मन, कैसे लगिस हे? हाँ, हाँ। अब भैया, हीरो हीरोइन मन के एक्टिंग कैसे लगिस हे? बहुत बढ़िया, मन भाई के एक्टिंग बहुत अच्छा लगिस। हाँ, और लक्षित झांझेक नहीं लगिस था? वो नहीं, वो भी अच्छा है, ओकर भी अच्छा लगिस हे। और जो साथ में वो इशिका मैडम है, ओकर एक्टिंग भी बहुत अच्छा लगिस हे। लगिस मूवी? बहुत अच्छा लगिस हे। हाँ, स्टोरी कैसे लगिस हे? स्टोरी भी बहुत अच्छा रहिस हे, छत्तीसगढ़ के स्टोरी है तो बहुत अच्छा स्टोरी रहिस हे। ओकर डायलॉग भी बहुत अच्छा लगिस हे छत्तीसगढ़। एक आध डायलॉग जो मन भागे होही। वो तो याद नहीं है। एक आध गाना ही गुनगुना दे। पायलिया ते छन छन बाजे, वो बहुत अच्छा गाना रहिस हे। एक शो देख लिए हैं, ये सेकंड शो के टिकट फिर ले लिए। अरे, अतना जोरदार है मतलब ये पिक्चर हा। एकदम जबरदस्त, ब्लॉकबस्टर। यानी पहली पार्ट जैसे वो पार्ट हा एकदम फुल। बहुत, बहुत जबरदस्त। तो दीदी, कैसे लगिस हीरो हीरोइन मन के जोड़ी? बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ, मनकुरी से इशिका यादव की जोड़ी। बहुत अच्छा है। और गाना मन के बारे में का बोलना चाहो? बहुत, बहुत अच्छी मूवी है, गाना भी बहुत अच्छा है और मतलब फुल पैसा वसूल, मतलब फुल फन, एंजॉयमेंट, सब कुछ हो गया। यानी ये पिक्चर भी एकदम सुपर हिट होगी। फैंटास्टिक ऑलवेज। हाँ, thank you. और कैसे लगिस हे मूवी? आप ही मन के मूवी है ना? दर्शक मन बताही, मैं का बताऊँ, मोर लिए तो बहुत अच्छा है। दर्शक मन के रिएक्शन देख के आप मन ला कैसे लगिस? आप, दर्शक मन का बोलत हे, ठीक है? हाँ। बस ठीक है। वो मन तो कहा सुपर हिट हो गया मूवी हा। हाँ, तो सुपर हिट है। आपको कैसा लगा? बहुत अच्छा लगा मूवी, बहुत इमोशनल है। हाँ। आखिर में। फुल एकदम पारिवारिक मूवी है, मतलब। हाँ, एकदम पारिवारिक मूवी है। यानी इसको फैमिली के साथ देखा जा सकता है। हाँ, फैमिली के साथ देखा जा सकता है और बढ़िया फिल्म है, सब चीज़ है, एंटरटेनमेंट है और मार धाड़ है, मतलब कुछ रोना, कुछ हंसना, बहुत अच्छी गीत संगीत तो लाजवाब, वो डायरेक्शन में निर्देशन। तो एक आध ठन गाना। मन पीरित के बोली बोले, अंतस मा भेद ये खोले, अंतस के भेद ये खोले। हाँ जियरा, हो जियरा, धक धक डोले, हाँ जियरा, धक धक डोले। तो संगवारी हो, अब अउ कुछ लोगन मन ले जानबो कि उ मन ला पिक्चर कैसे लगिस हे। चला, आओ दीदी, कैसे लगिस हे? बहुत ही अच्छा पिक्चर, बहुत ही सुंदर, गीत मन भी बहुत सुंदर है, पिक्चर भी बहुत सुंदर है। तो ये पिक्चर ला देखे के मन कैसे बनिस? मैं ऐसे भी रील में प्रमोशन वगैरह कुछ देखते ही रहे हूँ, और वैसे मैं यूट्यूब वगैरह में देखते रहे हूँ, तो मोला आए के बहुत दिन से इच्छा रहिस हे, तो मैं अपन हस्बैंड ला जिद करत रहे हूँ कि मोला ये पिक्चर देखने जरूर जाना है करके। तो ये ड्यूटी से आइस हे नाइट से, फिर मोला ये पिक्चर देखा के लिए लाइस हे। अच्छा, यानी फुल एकदम वो करे प्लानिंग, 1 मंथ प्लानिंग चले रहिस कि आज तो पिक्चर देखना ही हे करके। यानी फुल एक्साइटेड रहे पिक्चर देख। हाँ, बहुत अच्छा लगिस। बढ़िया पिक्चर है, फैमिली ड्रामा पिक्चर है, अपन देखो और बताओ। यानी आपो ये पिक्चर के भाग हरव? हाँ, बिल्कुल हूँ, मैं पिक्चर के प्रोडक्शन मैनेजर हूँ। तो ये पिक्चर के सबसे अच्छा चीज का लगिस आप मन ला? अच्छा चीज? हाँ। अच्छा चीज वही है कि फैमिली ड्रामा है, यही अच्छा लगिस मोला कि अभी तक के जो भी पिक्चर है, प्यार मोहब्बत मया मया बहुत हो गया, अब थोड़ा देखो। तो ये हा मया मया थोड़ा हट के है का? नहीं, मया मया है लेकिन हट के है थोड़ा सा। अच्छा, ठीक। अउ त ए पिक्चर से मतलब कुछ अपन फेवरेट डायलॉग या गाना एक आध ठन? मोर डायलॉग का रहिस यार, मैं तो भुला गया मोर डायलॉग। तुमन काबर आए हो यहाँ? हाँ, तुमन काबर आए हो यहाँ? आजादी के लड़ाई देखे बर। ये वाला याद है, आगे भूल गए। त अउ सब एकदम मस्त जात हे। जनता मन के रिएक्शन कैसे है मूवी ले? अब वो मन देखही तो बताही, अभी तो पहले शो हमन देखे हन अभी। हाँ, त अभी देखत हो अतना भीड़ है, वो हिसाब से का लगथे मूवी भी सुपर हिट होही? जबरदस्त, सुपर डुपर सब हिट होही। पार्ट 1 ला भी एकदम पीछे छोड़ के जाही कि नहीं? बिल्कुल छोड़ के जाही। हमर साथ जुड़ गे अब एक झन कॉमेडी स्टार मा, त अब बातचीत करथन कि एला कैसे लगिस हे ए पिक्चर में एक्टिंग करके अउ का एक्सपीरियंस रहिस हे हमन के? मोला बहुत अच्छा लगिस हे और ये मोर पहली मूवी रहिस हे, तो मोला बहुत प्यारा लगिस हे, बहुत ज्यादा मजा आइस हे। फुल एंजॉय करे त मूवी बना। पूरा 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 एंजॉय करे मैं तो। त अपन एक आध ठन डायलॉग। अरे मोर डायलॉग मन याद नहीं है कोनो। सब भुला गया हूँ। अब पूनम दीदी रहिती त ओकर कैसे झगड़ा वाला सीन ला क्रिएट। हाँ, झगड़ा वाला होती तो क्या, पूनम से होती ना तो लड़ाई झगड़ा होती, मारपीट तो फिर मजा आती, तब फिर होती गोबर ओबर में गोंडा वाला। अउ ए पिक्चर ला बनात बनात का एक्सपीरियंस रहिस आप मन के? मोला बहुत प्यारा लगिस हे, काबर मैं मूवी लाइन में नहीं रहूँ, काबर एकर से पहली मैं, हाँ, थिएटर लाइन में रहूँ, तो थिएटर करत रहूँ पहली। अचानक से प्रेम सर मोर फोन लगाइस कि आप मन ला मूवी करना है करके, तब मोला लगिस कि हाँ, अब मोला मूवी करना चाहिए। अब लगता है कि थिएटर छोड़ के मूवीज करवाओ। त ये मूवी आइस आप मन के पास, त ओला साइन करे बर सोचे ल पड़िस हे कि सीधा एके बार में? हाँ। नहीं, मैं एके बार में, काबर सर, प्रेम सर बोलिस हे, ममता चंद्राकर मैडम रहिस हे, दोनों, तो फिर मोला एक बार में साइन बस, कोई सोचना नहीं है, केवल साइन करना है बस। यानी सीधा साइन करके मस्त सुपर हिट मूवी के भाग बन गए। बिल्कुल, बिल्कुल, भाग बन गए ना। अब देखथन अब किस्मत कहाँ हमला आगे लेके जाथे। अभी तो पहली मूवी रहिस हे मोर, अब देखथन हमला कहाँ लेके जाथे मूवी। तो संगवारी हो, अब हमर संग जुड़ गए हे ए पिक्चर के एक ठन मुख्य कैरेक्टर हा। आवा एकर से बातचीत करथन अउ जानथन कि पिक्चर बनात बनात सर के का एक्सपीरियंस रहिस हे अउ कतना मजा आइस हे। सब्बो झन ला राम राम, जय जोहार। मैं आप मन के अपना लक्षित झांझी अउ मोर एक ठन अउ फिल्म एक साल के बाद आप मन के बीच आए हे, जेकर नाम है मया दे दे मयारू 2। मोर छइयां भुइयां 3 में आप मन के अब्बड़ मया दुलार अउ आशीर्वाद मिले रहिस हे। उम्मीद करता हूँ ये फिल्म में घलो मिलही। तो सर, ए पिक्चर ला बनात बनात आपके मन के का एक्सपीरियंस रहिस हे? बहुत ही बढ़िया एक्सपीरियंस रहिस हे और मैं पहले भी एक इंटरव्यू में बोल चुका हूँ, सबसे बढ़िया एक्सपीरियंस ये रहिस हे कि जहाँ हमर शूटिंग होए रहिस हे, वहाँ नेटवर्क नहीं रहिस हे, तो पूरा काम अपन फोकस वगैरह एक्टिंग में रहिस हे। तो कहाँ लोकेशन में आप मन शूट? गरियाबंद, कोदोबथर, ये सब जगह में शूटिंग होए रहिस हे। बहुत बढ़िया अनुभव रहिस हे, बहुत आप मन के ए पिक्चर में एक आध ठन फेवरेट डायलॉग या गाना? मोर एक ठन डायलॉग बहुत चलत हे फिल्म में, अभी तो एकेच रंग देखे हस, छत्तीसगढ़िया हों, छत्तीसों रंग है, दिखाऊं का दूसर रंग। तो इसने एक आध ठन गाना भी गुनगुना दे। अरे यार, गाना वाना नहीं गा सकों यार, मैं एक्टिंग करके खुश हूँ। मैं बहुत बहुत गंदा गाना गाता हूँ यार, गाना झन गवा यार। अतना अच्छा एक्टिंग करे हस गाना मन मा, डांस करे हस, तो एक आध ठन तो अरे, मन तोर होगे रे माया होगे तोर, का मंतर मारे, मोही मोला ते डारे, का मंतर मारे, मोही मो, बस यार, अतका ज्यादा नहीं गा सकों मैं। अरे हो, अब हम संग जुड़ चुके हैं ए पिक्चर के मेन हीरोइन हा, त आओ ओकर से बातचीत करबो। नमस्कार, जय जोहार आप सब ला। त आप मन के पिक्चर बनाए म का एक्सपीरियंस रहिस, कतना मजा आइस हे पिक्चर बनाए म? जाहिर सी बात है, पिक्चर में बहुत ही मजा आइस हे और एक्सपीरियंस की बात करूँ तो सबले बड़ी बात कि भूपेंद्र सर और प्रेम सर की जोड़ी रहिस हे, तो ये एक्सपीरियंस मोर बहुत मजेदार रहिस हे। यानी सर मन का आप मन के ये पहली मूवी है? नहीं। अच्छा, सॉरी, सर के साथ ना? हाँ, सर मन के साथ मोर पहली मूवी। देखा तो एक्सपीरियंस दुगना। हाँ, तो ये पिक्चर में आप मन के कोई फेवरेट डायलॉग या? अभी तक तो पिक्चर करे के बाद में बहुत सारा पिक्चर करे हूँ, तो डायलॉग तो ऐसे याद नहीं, लेकिन एक ठो डायलॉग है जेमा बार बार मारे ले अच्छा एक ही बार में मार देना, ये वाला डायलॉग है। तो ये पिक्चर के एक आध ठन गाना आप मन गुनगुना देते। हाँ। तोरे सुरता ला कजरा बना के, भांजे हों नैना के कोर। तहीं समाए ये हिरदे मा, मया दे दे मयारू मोर। अरे वाह, यानी ये पिक्चर के नाम में ही गाना है, वाह, बहुत बढ़िया। ये टाइटल सॉन्ग है, टाइटल सॉन्ग मया दे दे मयारू 2 के। तो ये पिक्चर में जब आप मन के रोल रहिस हे, तो आप मन कैसे चुने गए हो? ऐसे है कि सर मन मोर फिल्म देखे गए रहिस हे, छइयां भुइयां 3। ओकर बाद में सर मन ला कुछ लगिस होही कि हाँ, एमा इशिका कास्ट हो सकत है करके। तो फिर सर मन के कॉल आइस मोर करा, फिर मैं मन से मिले और मोरो बर मजेदार के एक्सपीरियंस रहिस हे। मतलब, मैं भूपेन सर और प्रेम सर के नाम बहुत सुने रहे हूँ, तो मोला ए मन के साथ काम करना भी रहिस हे, तो अचानक से ये ऑफर आ गे मोर करा, फिर मैं ज्वाइन कर लेंव सर मन ला। तो संगवारी हो, अब हम उनका जुड़ चुके हैं ए पिक्चर के मेन विलन हा, तो आवा बस जानबो कि ए पिक्चर साइन करे से पहले ओला कतना सोचे ल पड़िस हे। में वो सब कुछ है, मतलब हमारे छत्तीसगढ़ की संस्कृति और आत्मसम्मान वाली कहानी है और सबने बहुत अच्छा काम किया है, गाने बहुत अच्छे हैं और आदरणीय प्रेमचंद रायकर जी और भूपेंद्र साहू जी का कमाल है। तो अपन एक आध ठन डायलॉग जो फुल फेमस होवत होही, आप मन के जो फेवरेट होही हो। मिश्रा जी, पता कीजिए कि संपत लाल की नाभि में आखिर ऐसा क्या है। मुझे हर कीमत पर वो जमीन चाहिए। अरे दादी, बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया। त मोर आप मन से सवाल है कि ए पिक्चर जब आप मन के पास आइस हे, त आप मन हा ए पिक्चर ला साइन करे बर कतना सोचे हो कि ऐसे साइन कर दे? मैं बिल्कुल नहीं सोचे, क्योंकि अतका बड़े फिल्म में मोला रोल मिले हे, एक क्षण में हाँ कर दे हूँ। मोर सौभाग्य फिल्म में काम करना, एक सफल फिल्म के हिस्सा बनना हर कलाकार चाहथे। तो एक बार ऐसे नहीं लगिस कि विलन के रोल है, त ऐसे? मैं बेसिकली विलन के रोल ही ज़्यादा करता हूँ और थिएटर आर्टिस्ट हूँ, मोला हर तरह के रोल मिलथे, कर लेता हूँ मैं। तो ये तो वो दमदार रोल रहिस हे। पता नहीं अब मैं कितना कसौटी में खरा उतरे हूँ, ये तो अब पब्लिक ही बता पाही। तो संगवारी हो, अब हमन संग जुड़ चुके हैं ए पिक्चर के मेन हीरो और ओकर पिताजी। तो अब हम ओकर से जानबो कि ए पिक्चर ला बनात बनात ओकर मन के का एक्सपीरियंस हे, तो मतलब का चीज एमा बहुत अच्छा लगिस हे। पूरा पिक्चर ही अच्छा लगिस हे पहली बात तो, और एक्सपीरियंस का कि हमन तो सभी फिल्म एकदम लाइट है यार, तो कैमरा में बता दो ना, हमन हर फिल्म बहुत दिल से करथन। ये फिल्म पहली बार भूपेन भैया और प्रेम भैया के साथ में काम करे के मौका मिलिस हमन ला, हमन बहुत खुश रहेन। और जनरली फिल्म जो होथे वो बहुत ही फैमिलियर होथे हर फिल्म, और ये फिल्म भी वैसे रहिस हे, बहुत मजा आइस। ये फिल्म के रिस्पॉन्स इतना अच्छा मिला था कि मजा अब ज्यादा आथे। तो ये गाना मन के शूटिंग में आप मन ला, मतलब, का एक्सपीरियंस हे आप मन के? गाना मन के शूटिंग में का एक्सपीरियंस है? इतना अच्छा अच्छा जगह शूटिंग करे हो, एक जन सर बताइस कि जगह, जो जगह आप मन ला अच्छा अच्छा दिखत हे ना, वो बहुत धूप में करेन हमन। वो एमे देखे में मजा आथे, लेकिन एक्चुअली में बहुत तेज धूप, बहुत तेज धूप रहिथे हमर मन में, तो वो बहुत तकलीफ दे रहिथे। गाना करने के लिए बहुत तकलीफ दे रहिथे। हमन मार्च के आसपास में शायद शूटिंग करे रहेन या फरवरी लास्ट लास्ट में गरियाबंद में, तो गरियाबंद का पूरा नदी वाला एरिया है, पानी सूख गे रहिस हे, तो रेत के रिफ्लेक्शन बहुत ज्यादा रहिस हे, बहुत तेज धूप रहिस हे। फिर भी जैसे पीछे हमन वो सब चीज सब भूल जाथन जब हमन ला अच्छा रिजल्ट मिलथे, और आज रिजल्ट अच्छा मिले, हम सब जितना भी दुख तकलीफ सब भूल गए हम। यानी ये संघर्ष के फल आप मन ला दिखत हे। हाँ, तो सब भुला गए ना हमन। अब सब मजा, कुछ भी पूछो, सब अच्छा लगही हमन ला। तो सर, आप मन हा हीरो के पिताजी के रोल करे हो, त आप मन के बॉन्डिंग कैसे रहिस हे पिक्चर में? बॉन्डिंग बहुत अच्छा रहिस हे। वो तो आप मन देखो ना, कैसे चाय छीन के पी लेथे। तो वहीं से अंदाजा लगा लो कि बॉन्डिंग कैसे रहिस हे। बहुत जबरदस्त, बहुत अच्छा। मजा आइस हे पिक्चर बना? बहुत मजा आइस, बहुत मजा। तो आप मन के पास ये पिक्चर जब आइस हे, तो आप मन सोचे हो साइन करे बर कि एक बार में हाँ कर दे पिक्चर? नहीं, ऐसे नहीं है। पहले चर्चा चलते रहिथे कि आप जैसे डायरेक्टर के और उनकर मन के विजन में ये बात रहिथे कि कौन कलाकार ला लेना है, कौन ला नहीं लेना है, तो जेन ला लेना है, ओमन ला अप्रोच करथे। बस वैसे बातचीत के सिलसिला चालू होथे। संगवारी हो, अब फिर हमर मन के साथ जुड़ चुके हैं ए पिक्चर के निर्देशक और डायरेक्टर। तो ले जानबो ओकर मन से कि ये पिक्चर ला बनाए बर, लिखे बर कतना मतलब एक मेहनत करे पड़िस। देखो, फिल्म बनाए में तो इतना मेहनत रहिथे, हमन साल भर से ये प्रोजेक्ट में जुड़े हन। ओकर बाद स्टोरी करत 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 सब जब स्टोरी एकदम फाइनल हो जाथे, तेकर बादे में फिर बाकी चीज ला फिर आगे बढ़ाथन। तो मेहनत तो फिल्म बनाए में इतना जबरदस्त रहिथे कि मतलब समय नहीं मिले। त गाना वाना लिखे हव त ओला कैसे, मतलब का आइस अपन दिमाग में त वो सब गाना लिखे हव? देखो, गाना ला तो सिचुएशन के हिसाब से लिखे जाथे। पहली स्टोरी तैयार करथन, ओकर बाद गाना मन ला कैसे रचे जाए और कैसे हमर लोक धुन में, हमर पारंपरिक धुन है, ओमे कैसे फिल्म में समाहित करे जाए, ये सब चीज ला सोच के लिखे जाथे। त एकाध ठन गाना आप मन जो फिर पसंद होही एकदम। मन तोर होगे रे मया होगे तोर, का मंतर मारे, मोही मोला तैं डारे, सपना में आके संगी मोर। यानी ये गाना फुल एकदम फेमस होवत हे, सबके मुंह में ये गाना दिखत हे। बस, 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 ये गाना हमर लोक धुन है ना, हमर पारंपरिक, तेकर सेती लोगन ला बड़ा पसंद आ। त संगवारी हो, ये रहिस हे मया दे दे मयारू 2 के जनता मन के रिव्यू अउ कलाकार मन के अनुभव। जनता मन के रिव्यू सुन के लगिस हे कि मया दे दे मयारू पार्ट 1 ला ए 2 हा पीछे छोड़ के जाही। त संगवारी हो, अगर आप मन नहीं देखे मूवी ला त जाके देखव अउ कमेंट में बताओ कि आप मन ला मूवी कैसे लगिस हे। जय जोहार।